सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मुख्यमंत्री नीतीश कुमार पश्चिम बंगाल से अपन 14वां यात्रा समाधान यात्रा निकालतन। आज बांका से शुरू होए कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा। प्रोफेसर नीली मोहन के भेटायल जीडी बिड़ला पुरस्कार। उत्तर प्रदेश में बिना ओबीसी आरक्षण के निकाय चुनाव पर लगल रोक। ठंडा के लेके अगला आदेश तक सभे आंगनबाड़ी केंद्र सुबह में बंद रहत। जम्मू में सीआरपीएफ के 2000 जवान के आउ तैनाती कैल जायत। क्रिकेटर ऋषभ पंत के देहरादून से मुंबई लावल गेल। कौआ कोल में संचालित मदरसा से छेड़खानी के आरोप में मौलवी शहादत हुसैन के कैल गेल गिरफ्तार। भारत नेपाल सीमा पर 130 जगह पर है अतिक्रमण। भारत चीन सीमा पर चीन कैलक घुसपैठ। चीनी दलाई लामा के उत्तराधिकारी के नियुक्ति में कर सका है हस्तक्षेप। कनाडा में रिकॉर्ड 4.31 लाख प्रवासी मजदूर पहुंचलन। न्यूजीलैंड में महसूस कैल गेल भूकंप के झटका। आध्यात्मिक गुरु दलाई लामा के प्रवचन सुने के बाद अब लौटे लगलन है विदेशी। अभी 2-3 दिन आओ गया जी में कनकनी से राहत न भेटाए। मोस्ट वांटेड बालू माफिया उमेश उमाशंकर सिंह के मखदुमपुर के चमंडी से गिरफ्तार कैलक पुलिस। और अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच दोसर का टी20 मैच आज पुणे में। फीफा विश्व वर्ल्ड कप जीते वाला लियोन मेसी चुनल गलन दुनिया के सर्वश्रेष्ठ फुटबॉलर। जूनियर कबड्डी में बिहार के महिला टीम जीतल कांस्य पदक। और न्यूजीलैंड के साथे पाकिस्तान दोसर का टेस्ट के पहिलका पारी में बनौलक 409 रन। जहां तक मौसम के सवाल है, पूरा बिहार एकदम से शीत घर बनल है। 1-2 दिन तक आउ ठंडा गिरे के संभावना है। ठंडा से बचते। कोरोना भी आ रहा है तो कोरोना से भी सावधान रहते। चल चलित एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।